कौची पड़ल करी था जी, जाके दूध ले आवा ना। दूध नहीं घरे। चाय भर दूधे बची थे, उतने में खीर बन जेतै। ताजे का खीरिया बना जरूरी है, कल्ले बनतै। ताजा आदरा ना चढ़ गेले जी, तोरा ना पता हवा? और आज दिन भी एतवार पड़ है, कितना सुंदर दिन है, जा ले आवा दूध। और आज पहला दिन के ना बनाबी तक पिछला दिन के बनाए केदम अदरा खत्मे हो जाए। कौची कौची लावेला? खाली दूध है ना लावेला हो? 2.5 लीटर दूध ले ली है। अच्छा। और मालदा आम ले ली है। और कुछ? हाँ, आ दलपुड़िया कौची में छानबे? रिफाइन खत्म होली, वो ले ली है। सब खत्म हो तब आइए का लिस्ट लिखा है। रिफाइन में हम पिए ही जी कि घरे हम उगावा ही है, जो का ड्रामा में भर भर के रख दियो, खत्म हो गेलो है, जा ले आवा। बस इतने ना? हाँ, आ जाई था ना तो रास्ता में दोस्त यार के एकदम में कह मत दिया कि हमरा ही खीर बनी थवा यह खाए। त उ सब ला भला आदरा ना ना है, तोरे ही खाली आदरा है। आदत हवा ना, हर बार जे करा है वही कही छियो।